पुअर आज एकाजित से खाइब चिकेन आ मु चकुली भी बनै देथिली से चकुली देखिकी मन कला मामा मु चिकेन चकुली खाइबी तो मु आ डेरी न करिक पळेली किचन को तार प्रिपरेशन लागी गली फास्ट तो गोटे कड़ाई गरम करनेली आ सेतरे पकेदेली सोरिष तेल रे टिके चीनी पकेदेली ताको टिके कैरामलाइज हेबा पई छाडिदेली तापर सेतरे गोटा गरम मसला पकेदेली गोटा गरम मसला पके ताको टिके भाजीदेली तापर एपटे टमाटो आ पियाज को मु चॉप करके रखिदेली ताको ता भितर पकेदेली आ टिके लुण पकईकि तार कंचा फ्लेवर जावा पर्यंत ताको भाजी नेली एबे टिके समय भाजी नेला परे एबे सेतिरे पकईदेली अदा रसुण को छेचिकी रखिदेली ताको ता भितर पकईदेली कारण आज मु कोनोसी मसला को बाटिकी करनी सब छेचिकी ही करिछि ताको पकईसला पर अल्प टिके पानी देकी अदा रसुण को भल से टिके कषि नेली जेमिति कि तार कंचा फ्लेवर सब पळेबो एबे सेतिरे सब पाउडर मसला ऐड कली जेमिति कि हला हल्दी पाउडर लंका पाउडर प्रथमे पकईकि ताको टिके समय भाजी नेली तापर सेतिरे स्वाद अनुसार लुण पकई नेली लुण पकई सारा पर से जीरा पाउडर आ धनिया पाउडर पकईकि ताको बढ़िया से पूरा कषि नेली जेमिति कि मसला रे पूरा तेल अलगा हो एबे आपण मानकु देखौछि देखंतु मसला रे पूरा तेल अलगा हो गलानी एबे सेतरे पकई देछि चिकेन मसला जेतु चिकेन हो जाय कोन बिना चिकेन मसला पकई सला परे एपटे ताको बढ़िया से पूरा कषि नेले आ 2 ରୁ 3 मिनिट जेमिति कि मसला रे पूरा तेल अलगा हो जिवो एपटे तेल रू पूरा मसला अलगा हो गलानी एबे सेतेरे काटिकी रखिथिबा 2टी आलू को पकई देली कारण आम ओडिया घरे तो चिकेन कषा हबो माने आलूटी निहाती दरकार सेपटे 500 ग्राम चिकेन को बढ़िया से धोईकी रखी देइथिली एबे ताकू मसला रे पकई देली आ बढ़िया से पूरा मिक्स करनेली जेमिति मसला सहित आमर चिकेन बढ़िया से मिक्स हो जिवो सबको मिक्स कर साला पर ताकू कवर करिकी 15 ରୁ 20 मिनट लो टू मीडियम फ्लेम में छाड़ीदेली जेमिति कि आमर चिकेन बढ़िया से कषि हो सीझीज 15 ରୁ 20 मिनट पर ताकू मु कवर करके देखौछि देखि पारथिबे आमर चिकेन कलर देखंतु केते बढ़िया हेछि तेल केते सुंदर भाव में बाहरी जाइछि चिकेन मध्ये बढ़िया से कषि जाइछि आ सीझी मध्ये जाइछि एबे ता परे किछि कटा धनिया पत्र आ गरम मसला पकेकी रेडी कर देली आजिर चिकेन कषा सेपटे मु चकुली मध्ये बनेकी रेडी कर देइथिली आज आमर रातिर डिनर स्पेशल गुडिलर डिमांड रे चिकेन कषा सहित चकुली कॉम्बिनेशन टी किपर लागला निहाती भाबरे जणेबे वीडियो टी जदि भल लागिछि मो चैनल को सब्सक्राइब